हेलो एवरीवन, वेलकम टू आवर चैनल मैथ्स बिगिनिंग। आज आम गोटे न्यू टॉपिक टे पढ़वा ले जाऊँ जेनटा कि होचे स्क्वायर रूट, जेनटा कि आम ओडिया रे कहला वर्गमूल बोलमा। आपण मन के वर्गमूल जदि बाहर करवार छे तले का करबे, 1 रु 10 तक आपण मन के स्क्वायर बाहर करवाटा जानबार कथा। आर एटा कंफर्म जानबार कथा भी इना पेयर लिखाई जे पेयर बेले काना सम 10 हेबार कथा। सम 10 हेबा बेले काना 1 रो संगे 9 पेयर बनवा, 2 संगे 8 बनवा, 3 संगे 7 बनवा, 4 संगे 6 बनवा, 5 संगे 5 बनवा। तले ई माने सब मिसी करी 10 हेबार कथा। इतार यूज टा में जेते बेले वर्गमूल बाहर करमा हेते बेले इटा लागबा। तो इने देखोन हमें इता के एग्जांपल रो बुझमा वर्गमूल फाइंड करमा। 361 रो वर्गमूल आपन मन के बाहर करवार छै। तो का करबे आपन माने इने पेयर बनाबे, दुई दुईटा संख्या रो पेयर बनाबे भुजनी साइड रो ई साइड रो। तो दुईटा संख्यार पेयर बनाले इने देखबे यूनिट डिजिट आमे पहला देखमा। यूनिट डिजिट ई जेन यूनिट डिजिट 1 अछि कहार वर्ग करले यूनिट डिजिट 1 आछे देखुन। 1 रो वर्ग करले तो इने 1 आसबा, किंबा ई यूनिट डिजिट 1 आछे बेले कहार 9 रो वर्ग करले यूनिट डिजिट 1 आछे बेले इने 1 आर 9 हे पारबा। जेते बेले हमर आंसर बाहर करमा हमें सेतेले यूनिट डिजिट 1 आसी पारे किंबा 9 आसी पारे इने। तापर जेन संख्या बची गला इने जहां भी बचू ई संख्यार देखबे जे केन दुईटा संख्यार स्क्वायर रो मझामझी आसुचे। तो इटा 1 रो स्क्वायर रे आ 2 रो स्क्वायर रो मझामझी किछि गुटे आसुचे जेंडा कि 3 पड़बा। तो आपण माने का करबे ई संख्या रु छोट संख्यार स्क्वायर के नेबे, जेंडा कि ई संख्यार छोट संख्यार स्क्वायर होचे 1। तो इने 1 टा कंफर्म हे जबा आंसर रे 1 आसबा। आ 1 आर 9 रो काना इटा दुईटा तो हे नि पारे आंसर। तो इने का करबे ई जेन 1 बाहर करछन 1 के लिखबे इने आ इतार परवर्ती संख्या 2 1 दुणे 2 और इने जेन संख्या भी बाहरिबा ई संख्या रो जदी छोट अछि तो छोट संख्या नेबे आ ई संख्या रो ई संख्या जदी बड़ अछि बोले बड़ संख्या नेबे। इटा तो बड़ संख्या बोले इने बड़ संख्या आसबा जेंडा कि 19 बा। तो इटा हे जबा 19। इतार वर्गमूल 361 रो वर्गमूल हे जबा 19 आंसर। तो आसुनी हादे आमे आ गुटे एग्जांपल रो बुझिमा ताके वर्गमूल बाहर करबाटा। 576 वर्गमूल आपण मन के मांगी बेले का करबे आपण माने जानले दुई दुईटा संख्यार पेयर बनाबे भुजनी साइड रो। आ ई यूनिट डिजिट के देखबे काहे कि जेते बेला भी आमे वर्ग करसु यूनिट डिजिट हेटा एका रहसिन। तो इने देखुन 6 अछि यूनिट डिजिट। तो केन वर्ग रे 6 आसुचे गुटे तो 4 रे आसुचे, गुटे 4 हला वाला आर गुटे जानि पाबे जेहेतु 4 3 6 मिसाला 10 अछि बोले गुटे 6 3 जेंदा कि 636 अछि देखुन इटा। तो इटा जेनटा बची गला इने आसबा यूनिट डिजिट 4 आसबा आंसर नहीं तो 6 आसबा बोले यूनिट डिजिट वाला एकक घर। आ इने जते बेला हमें आंसर बनामा ई संख्या के देखमा ई संख्याटा केन दुईटा संख्यार वर्ग रो मझामझी आसुजे देखमा। गुटे तो 2 रो वर्ग 4 और गुटे 3 रो वर्ग 9, 4 और 9 रो मझामझी बोले भितरे आसुजे 5 टा। हमें सब बेला छोट संख्या के नामा बोले ना 2 नै जिमा और ई 2 के का करमा 2 रो परवर्ती संख्या 3 से गुणन करमा और ई जेन संख्या बहला ई संख्या रो ई संख्या जदी छोट हला बोले हमें छोट संख्या नामा और ई संख्या रो ई संख्या बड़ हला हमें बड़ संख्या नामा। ई संख्या रो ई संख्या तो छोट है बोले हमें छोट संख्या के नामा। तो इटा हे जबा हमर आंसर जेनटा कि काना 24। तो आसुनी हादे हमें आ गुटे एग्जांपल रे बुझमा। भाबी नोन आपण मन के 625 रो वर्गमूल बाहर करबा लागि दिया जाय। तो आपण माने का करबे इतार पेयर बनाबे आ यूनिट डिजिट देखबे केते 5 अछि और 5 संगे यूनिट डिजिट 5 एका बंसी देखुन आ केहनी ठाने भी यूनिट डिजिट वाला एक घर 5 नि बने 5 रोटा खाली 5 एका बंसी। तो 5 तो कंफर्म हे गला यूनिट डिजिट एक घर 5 एका आसबा उत्तर रे। तो हेंता इने देखबे 6 टा केन दुईटा वर्ग रे 6 आसुजे 2 रो वर्ग रे और 3 रो वर्ग रे सब बेले ई संख्या रे हमके छोट वर्ग नेबार थिसे जेना कि 2 रो। तो इने आंसर हे जा 25 रो वर्ग एका इटा 625। तो आसुन इहादे आमे इटा के आउ टिके एग्जांपल बुझमा जेंटा कि चारटा वाला संख्यार वर्गमूल बाहर करले केनता करम। तो चारटा वाला वर्गमूल आपण मन के दिया हेतबा 4096 रो वर्गमूल बाहर करून बेले केनता करबे हेंता करबा अछि किछि न भुजनी आडू पेयर बनाबे दुईटा संख्यार आ यूनिट डिजिट के देखबे 6 केन केन घरे बाहरिबा केन वर्ग रे 6 बाहरिबा गुटे 4 वाला आर गुटे जेन थिबे न 6 4 10 आसी वाला आर गुटे 6 हबा। तो यूनिट डिजिट रे गुटे 4 हे पारे आंसर किंबा 6 आसी पारे। जेते बेले हमें आंसर बाहर करमाइने ई संख्या के देखमा बाकी जहां रहि जिवे 40 टा केन वर्ग रो दुईटा भितरे आसुचे गुटे तो 6 रो वर्ग रो भितरे आसे और गुटे 7 रो वर्ग भितरे 36 और 49 भितरे केन गुटे 40 टा आसबा। आपण माने सब बेले छोट संख्या नेबे छोट रो वर्ग नेबे जेंटा कि 6
আর এই 6 কে কাঁ করবে তার পরবর্তী সংখ্যা 6 সতা 42 করে দেবে। ই সংখ্যার যদি ই সংখ্যা ছোট বলে ছোট সংখ্যা নেবে, আর ই সংখ্যার ই সংখ্যা বড় বলে বড় সংখ্যা নেবে। ই সংখ্যার ই সংখ্যা ছোট হচ্ছে বলে আমার আনসার হয়ে যাবা ইনা यूनिट डिजिट 4 जेनटा कि 64 এটা হয়ে যাবে আপনার आंसर। এটাকে আমি আউ গোটে एग्जांपल रे বুঝমা যেনটা কি एग्जांपल আপন মানকে দিয়া হিতবা 9604 ইতার বর্গমূল বাহার করা বেলে কাঁ করবে সমান যেনটা করতনা দুই দুইটা সংখ্যার পেয়ার করমা ভুজনি আড়ু আর ইয়াড়ে দুইটা এটা রহি গলা। তো আমি কাঁ করমা यूनिट डिजिट के देखमा एकक घर के देखमा इ एकक घर ने 4 बंधवार कथा केन वर्ग रे 4 बनुचे गुटे तो 2 रे আর গোটে টপ করে জানি পাবে যেনটা কি 2 আর 8 মিশালে 10 হই আসি। তো ইনা यूनिट डिजिट 2 আসি পারবা কিংবা 8 আসি পারবা। যেতেবেলে আমি आंसर বনামা ই 96 ই বর্গর পাখাপাখি সংখ্যাটা দেখমা কেনটা কেন বর্গরে আসছে গোটে তো 9 র বর্গরে 81 আসছে আর গোটে 10 র বর্গরে আর সব বেলে ই সংখ্যারু ছোট বর্গটা নেবে যেনটা কি 9। তো ইনা 9 তো आंसर পক্কা 9 আসবা ইনা আর এটা কেনটা 2 আসবা কি 8 আসবা তো কাঁ করবে 9 3 গুণন করে দেবে তার পরবর্তী সংখ্যা যেনটা 10 9 দশা 90 হয়ে যাবা। আর 90 রু যদি ইনা বড় সংখ্যা আছে বেলা আমি বড় বর্গ নামা বড় সংখ্যা নামা ইনা যেনটা কি 98 হয়ে যাবা। তো এই 9604 বর্গমূল হচ্ছে 98। তো ইহাদে আসুন আমি দেখমা 5 অঙ্ক বিশিষ্ট বালা বর্গমূল কেনটা করে আমি বাহার করমা 10609 ইনা আমি লেখনি ইতার বর্গমূল আমি কেনটা করে বাহার করমা। তো আপন মানে কাঁ করবে ইতার পেয়ার বনাবে একক অঙ্ককে দেখবে কেন বর্গরে একক অঙ্ক ন আসুছে 3 বর্গরে গোটে 3 বলি জানলে বলে আউ গোটে কেতে হবা 7 হবা যেহেতু ইনা পেয়ার বনা হচ্ছে 3 আর 7 মিশলে 10 হতবার কথা। তো ইনা দেখলে এটা গোটে 3 হইছে পারবা কিংবা 7 হই পারবা ইনা একক ঘরে 3 আসি পারে কিংবা 7 আসি পারে आंसर রে। তো ইনা যেতেবেলে आंसर বাহার করবে ই সংখ্যা মানে তারপরে দেখবে ইয়াড়ে 3টা থো 2টা থো যেতেটা থো আপন মানে জানলে না বতে সানিন ইনা 3টা সংখ্যা আছে বলে দেখবে যে এই সংখ্যাটা কেন বর্গর মজামুজি মানে আসছে 10 র বর্গ 100 আর 11 র বর্গ 121 121 বলে 10 আর 11 রে আসছে আপন মানে ছোট বর্গ কে নেবে যেটা কি 10 আর ইনা কা করবে 10 আর গুণন 11 করবে পরবর্তী সংখ্যা সঙ্গে তো 110 হবা। ই সংখ্যার যদি ইটা ছোট সংখ্যা আছে বলে ছোট বর্গ আসছে ছোট সংখ্যা আসবা যেটা কি 103 আর এই সংখ্যার যদি ইনা বড় সংখ্যা আছে বলে বড় সংখ্যা ইনা আসবা। তো ইনা ছোট সংখ্যা আছে বলে আমি 3 নেব না তো এটা হয়ে যাবে ইতার आंसर 103 হয়ে যাবা 10609 র বর্গমূল। শুন ইহাদে আমি আর গোটে एग्जांपल বুঝমা এটাকে তো 16129 ইনে দেয়া হইতিবা তো 16129 র বর্গমূল বাহার করবা আছে আপন কা করবে দুই দুইটা সংখ্যাকে পেয়ার করবে আর তারপরে ইনা দুইটা হোক তিনটা হোক গুটে হোক যেনটা বি হোক। তো ইনা দেখবে একক ঘরকে কেন বর্গমূল রে কেন বর্গমূল সংখ্যা রে একক ঘরে ন আসবার কথা তো 3 আসছে আর গুটে আপন মানে জানি পাবে 3 পরে তারপরে 7 3 আর 7 মিশি করি 10 আসি সমটা আর ইনা আছে 161 161 আছে বলে কা করবে আপন মানে 161টা কেন কেন বর্গরে আসছে দেখবে 11 বর্গ 121 12 বর্গ 144 13 বর্গ 169 তো 12 আর 13 র ভিতরে কিছু গুটে 161 তে আসবা। তো আপন কা করছন ছোট সংখ্যা কে নেছন তো ইনে 12 ইনে ফিক্সড হই যাবা 3 আর 7 আসবার ভিতরে আপন কা করবে এই সংখ্যা কে লিখবে আর তার পরবর্তী সংখ্যা হচ্ছে 13 12 গুণন 13 করবে বলে 156 হবা। ই সংখ্যার যদি ইনে বড় সংখ্যা আছে বলে এই বড় সংখ্যা নেবে আর এই সংখ্যার যদি ছোট সংখ্যা ইনে আছে বলে ছোট সংখ্যা নেবে ইনে দেখলা গেলে ইনে বড় সংখ্যা আছে বলে আমি কোন সংখ্যা নামা বড় সংখ্যাটা নাম তো এটা হয়ে যাবা ইতার বর্গমূল। আপন মানে যদি এই কেমতা করে হলা এই গুণনটা এত জলদি করা গলা জানবার আছে বলে আপন মানে আমার মাল্টিপ্লিকেশন ট্রিক কে দেখ। আপন মানে যদি আমার পড়াবাটা ভাল লাগলা লাইক করুন শেয়ার করুন আর সাবস্ক্রাইব করবাটা নি ভুলবে আর আপন মানে কিছু भी ডাউট আছে বলে আমার কমেন্ট সেকশন রে জনাবে। থ্যাংক ইউ एवरीवन।